पद्मासनस्तां विकसितवदनां पद्मपत्रायताक्षीं हेमां पीतवस्त्रां सर्वालङ्कारयुक्तां सकलमगयां पट्टनं रामभवानी श्रीविद्यां शान्तमूर्तिं सकलसुलतां सर्वसम्पत्प्रदात्रीं सकुङ्कुमनिलेपनां कलितस्वन्मितस्तूलिकां समन्तस्यकेशनां सचरचापपाशङ्कुशाम् अशेषजनमोहिनीं करुणालयभूषाम्बरां जपाकुसुमवासुरां श्रीमाता श्री महाराज्ञी श्रीमत्सिंहासनेश्वरी श्रीरग्निकुण्ड सम्भूता देवकार्य समुद्यता उद्यद्भानुसहस्राभा चतुर्बाहु समन्विता रागस्वरूप पाषाढ्या क्रोधाकाराङ्कुशोज्ज्वला मनोरूपेषु कोदण्डा पञ्चतन्माग्रसायका निजारुण प्रभापूर मध्यब्रह्माण्डमण्डला शम्भलाशोक पुन्नाग सौगन्धिक शस्त्रजा गुरुविन्द्रमणिश्रेणी कनकोटीरमण्डिता अष्टमी चन्द्र विभ्राज दरिकस्थलशोभिता मुखचन्द्रकलङ्काव महनाभिषेचका वदनस्मर माङ्गल्या ग्रहतोरणचिल्लिका वक्रलक्ष्मी परिवाह चरङ्गीनावलोचना नवचम्पक पुष्पावनासावरणलयाजिता कालाकान्तिरस्तारी नासाभरणवासुरा सर्वमङ्गलीकृत कर्णपूर्णमनोहरा काकङ्कैर्वलीभूत तपनोरुपमण्डला पद्मरागशिलादर्श परिभाविकपोलभूः नवविग्रहबिम्बश्रीन्यक्तारीरगणच्छदा शुद्धविद्यां पुराकारा द्विजपन्थिकयोज्ज्वला कर्पूरवीतिकामोद समाकर्ष निरन्तरा निजसल्लापमाधुर्य विनिर्भर्तितगच्छति मन्दस्मितप्रभापूरा मज्जत्कामे समानसा अनागरिकसादृश्य शुभहस्ते विराजिता कामे सबद्धमाङ्गल्या श्रुतशोभितकन्दरा कनकाङ्गदकेयूर कमनीयभुजान्विता रत्नग्रैवेय सिन्दाकलोलमुक्ता फलान्विता कामेश्वर प्रेमरत्ना मणिप्रतिमस्मरी नाभ्यालवाल रोमाली लता फलभुजद्वयी लक्षरोमलताधार सासमेयमध्यमा सनभारधरन्नद्या पट्टबन्धवनित्रया अरुणारुण कौसुम्बा वस्त्रभासक्तलीलटी रत्नकिङ्किणिकारम्या रचनाधामभूषिता कामे सद्नाथ सौभाग्या माधवोरुद्वयान्विता माणिक्यमकुटाकार जानुद्वय विराजिता इन्द्रगोपमदैक्षिप्ता स्मरतूणापतिन्विका गुणगुल्पा कूर्ममुष्टा जयेष्ठोग्रपरान्विता नगदीति सञ्जन्या नमज्जनतमो गुणा पदद्वय प्रभाजाला फलाकृतसरोरुहा सिञ्जानमणिमञ्जीरा मण्डित श्रीपदाम्बुजा मराठी मण्डलमना महालावण्यसेवतिः सर्वारुणा नवध्याङ्गी सर्वाभरणभूषिता शिवकामेश्वरान्तस्था शिवा
स्वाधीनवल्लभ सुमेरुशृङ्गमध्यस्थ श्रीमन्नारायणायक चिन्तामणि गृहान्तस्थ पञ्चब्रह्मासनस्थिता महापद्माटवी संस्था कदम्बवनवासिनी सुधासागर मध्यस्थ कामाक्षी कामदायिनी देवशिवन संघाता स्तूयमालात्मवैभव वर्णासुरवधोदुक्ता शक्तिसेना समन्विता समारूढा सिन्धूरवरसेविता अश्वारूढा दीक्षिता स्वकोटिकोटिविरावृता चक्रराजरथारूढा सर्वायुधपरिष्कृता चक्ररथारूढा मन्त्रिणी परिसेविता गिरिचक्ररथारूढा दण्डनाथा पुरस्कृता ज्वालामालिनिका क्षिप्ता वह्निप्राकारमध्यगा वर्णसैन्यवधोदुग्धा शक्तिविक्रमहर्षिता नीचा पराक्रमाटोका निरीक्षण समुत्सुका वर्णरुद्रवधोदुग्धा बाला विक्रमनन्दिता मान्द्रिण्यम्बा विरचिता विशङ्करोषिता विशुक्रप्राणारणा बाला देवीनन्दिता कामेश्वरं कालोका कल्पिता श्रीगणेश्वरा महागणेश निर्विघ्न विघ्नयन्त्रप्ररक्षिता वर्णा सुरेन्द्र निर्मुक्ता शस्त्रप्रत्यक्षवर्षिणी कराङ्कुलिनोत्पन्ना नारायण साकृतिः महापाशुपतास्त्राग्नि निर्दग्धासुरसैनिका कामेश्वराष्टनिर्दग्धा सवर्णासुरशून्यका ब्रह्मोपेन्द्र महेन्द्रादि देव संस्कृत वैभवा अरनेत्राग्नि संदग्धा काम संजीवनौषधिः श्रीमद्भागवत पूजैका स्वरूपमुखमङ्गला घण्टाकर्कटपर्यन्ता मध्यकूट स्वरूपिणी शक्तिकूटैकतापन्ना कत्यदोभागधारिणी मूलमन्त्रात्मिका मूलकूटत्रयकलेकरा कुलाभृतैकरसिका कुलसङ्केतपालिनी कुलाङ्गना कुलान्तस्था कौलिनी कुलयोगिनी अमृता समयान्तस्था समयाचारकर्तरा मूलाधारैकनिलया ब्रह्मग्रन्थिविभेदिनी मणिपूरान्तर्जिता विष्णुग्रन्थिविभेदिनी आज्ञाचक्रान्तरालस्था रुद्रग्रन्थिविभेदिनी सहस्रारूढा सुरासाराभिवर्षिणी कविलता समरुचि षट्चक्रोपरिसंस्थिता महाशक्ति कुण्डलिनी विसृतनिलुतनीयसी भवानी भावनागम्या भवारण्यवतारिका भक्तप्रिया भक्तमूर्ति भक्तसौभाग्यदायिनी भक्तप्रिया भक्तिगम्या भक्तिवर्षाभयापहा शाम्भवी शारदाराध्या शर्वाणी शर्मदायिनी शान्तरी श्रीकरी साध्वी शरच्चन्द्रनिवानना शान्तोदरी शान्तिमती निराधारा निरञ्जना निर्लेपा निर्मला नित्या निराकारा निराकुला निर्गुणा निष्कला शान्ता निष्कामा निरुपप्लवा नित्यमुक्ता निर्विकारा निष्प्रपञ्चा निराश्रया नित्यशुद्धा नित्यबुद्धा निरवध्या निरञ्जना निष्कारणा निष्कलङ्का निरुपादेश्वरा निराकारा नमनी निर्मला नमनाशिनी निश्चिन्ता निरङ्गारा निर्मोहा मोहनाशिनी निर्ममा ममता हन्त्री विश्वापापापनाशिनी निष्ठोधातो दशमनी निर्लोभा लोभनाशिनी निःसंशया संशयज्ञी निर्भवा भवनाशिनी निर्विकल्पा निराबाधा निर्वेदा वेदनाशिनी निर्नाशा मृत्युमदनी निष्क्रिया निष्परिग्रह निस्तुला नीलचिकुला निरपाया निरक्षया दुर्लभा दुर्गमा दुर्गा दुर्गहन्त्री सुखप्रदा दुष्टदूरा दुराचार शमनी दोषवर्जिता सर्वज्ञा सर्वकरुणा समानाधिकवर्जिता सर्वशक्तिमयी सर्वमङ्गला सद्गतिप्रदा सर्वेश्वरी सर्वमयी सर्वमन्त्रस्वरूपिणी सर्वयन्त्रात्मिका सर्वतन्त्ररूपा मनोन्मयी महेश्वरी महादेवी महालक्ष्मी गुणप्रिया महारूपा महापूज्या महापातकनाशिनी महामाया महासत्त्वा महाशक्तिर्महारथी महाभोगा महेश्वर्या महावीर्या महाबला महाबुद्धि महासिद्धि महायोगेश्वरेश्वरी महामन्त्रा महामन्त्रा महायन्त्र महासना महायागत्र महाराज महावैरवपूजिता महेश्वर महादेव महाताण्डवसाक्षिणी महाकामेश्वरी महात्रिपुरसुन्दरी चतुष्कवचारा
శ్రోత్రన్న వివన్న భువనావళి సహస్రశీర్షవదన సహస్రాక్షి సహస్రపాత్ ఆనర్ధమణి గణని పరమాశ్రమవిధాయిని దివ్యాజ్ఞారూప నిర్మా పుణ్య పుణ్యఫలప్రద శుభ శ్రీమంత సింధూరే కృతవాగార్జతూరివ సకలాగమ సందోహ శుద్ధి సముద్రమౌలిక పురుషార్థ ప్రదాపూర్ణ భోగిని భువనేశ్వరి అంబికానాథ విధన హరి బ్రహ్మేంద్ర సేవిత నారాయణి నాదరూప నామరూప వివర్జిత శ్రీకారి శ్రీమతి రుద్రయేయో పాదేయవర్జిత రాజరాజాచిత రాజ్ఞి రమ్య రాజీవలోచన రంజనీ రమణీ రస్య రణకింజని మేఖల రమా రాకేంద్రవదన రతి రూపారతి ప్రియ రక్షాకలి రాజసైని రామ రమణలంబణ కామ్య కామ కళారూహ కలంబ కుసుమ ప్రియ కళ్యాణి జగతి కంద కరుణా ససాగర కళావతి కళాలాప కాంత కాదంబరి ప్రియ వరదా వామనయన వారుణి మద విఫల విశ్వాలిక వేద వేద్య వింధ్యాచల నివాసిని ఇంద్రాద్రి వేద జనని విష్ణు మాయా విలాసిని క్షేత్ర స్వరూప క్షేత్రేసి క్షేత్ర క్షేత్రజ్ఞ భాగిని క్షేత్ర బుద్ధి నిర్ముక్త క్షేత్ర పాల సమర్పిత విజయ విమల వంద్య వందాడుజనవత్సల వాగ్వాదిని వామకేశి వైని మండలవాసిని భక్తి మందలతిక పశుపాశ విమోచని సంవృతాశేష పాషాంగ సదాచార పురవర్తిక తాపత్రయాగ్ని సంతప్త సమాహాదన చంద్రిక కరుణీతాపసారాధ్య తను మధ్యాతమోపహ స్థితి సర్వల లక్ష్యాభ్య శ్రీకట స్వరూపిణి స్వాత్మానందలీభూత బ్రహ్మాద్యానంద సంతతి పరా ప్రత్యక్ష రూప పశ్యంతి పరదేవత మధ్యమా వైఖరి రూప వర్తమాన సహంసిక కామేశ్వర ప్రాణనాడి కృతజ్ఞ కామ పూజిత శృంగార సంపూర్ణ జయాలంకర స్థిత ఓడ్యాన వీట నిలయ బిందు మండల వాసిని రహోయాగ క్రమారాజ్య రహస్తర్పణ కల్పిత సజ్జ ప్రసాదిని విశ్వసాక్షిని సాక్షివర్జిత కళంగరేవతాయుక్త షడ్గుణ్య పరిపూరిత నిత్య వీణా నిర్భమ నిర్వాణ సుఖదాయిని నిజ షోడశిఖా రూప శ్రీకంఠార్థ శరీరిణి ప్రభావతి ప్రభారూప ప్రసిద్ధ పరమేశ్వరి మూల ప్రకృతి వ్యక్త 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 స్వరూపిణి వ్యాపిని వివిధాకార విద్యా విద్యా స్వరూపిణి మహాకామేశ నయన కుముదాపాద కౌలి భక్తహాతమో వేద భానుమద్భాను సంతతి శివదూతే శివారాధ్య శివమూర్తి శివంకరి శివప్రియ శివపర శిశ్రేష్ట శిష్ట పూజిత అప్రమేయ స్వప్రకాశ మనోవాచ మహోచర చిత్తీర్థనారూప జలశక్తి జలాత్మిక గాయత్రి వ్యాహృతి సంధ్యా దివ్యబంధ నిషేవిత తపాసన తత్వమయీ పంచకోశాంతరస్థిత నిశీమహిమా నిత్య యవ్వన మదసారిణి మదకోటిత రక్తాక్షి మద పాటల గండభూ చరణి చాంపే కుసుమ ప్రియ కుశల కోమలాకార కురుకుళ్ళ కులేశ్వరి కులకుండాలయ కౌళమాక సేవిత కుమారగణనాథాంబ తుష్టి పుష్టిర్మతి శాంతి స్వస్తిమతి కాంతి నందిని విఘ్ననాశిని తేజోవతి త్రినయన లోలాక్షి కామరూపిణి మాలిని హంసిని మాతా మలయాచలవాసిని సుముఖీధరిణి శుభ్ర శోభనాసురలాయక కాలకంఠి కాంతిమతి శోభిని సూక్ష్మరూపిణి వజ్రేశ్వరి వామదేవి వయోవస్థా వివర్జిత సిద్ధేశ్వరి సిద్ధ విద్యా సిద్ధ మాతా యశస్విని విశుద్ధ చక్ర నిలయ రక్తవర్ణాతిలోచన ఖడ్వాంగాది ప్రహరణ వదనైక సమన్విత పాయసాన ప్రియాతస్థ పశులోక భయంకరి అమృతాది మహాశక్తి సమృతాఢాకినీశ్వరి అనాహతాబ్ద నిలయ శ్యామా భావదనద్వయ దంశోజ్వల శమానాది ధనా రుద్ర సంస్థిత కాళరాత్రాగ్ని శక్తౌగౌదన ప్రియ మహావీరేంద్ర వరద గాతిన్యంబా స్వరూపిణి మణిపూరాబ్జ నిలయ వదనత్రయ సంయుత వజ్రాధికాయో వేద డామర్యాది విరావృత రక్తవర్ణ మాంసనిష్ట పురాణ ప్రీత మానస సమస్త భక్త సుఖదా గాతిన్యంబా స్వరూపిణి స్వాధిష్టానాంబుజరద చతుర్వర్త మనోహర స్థూలాగ్రాయుధ సంపన్న పీతవర్ణాది గర్విత మేధోనిష్ట మధుప్రీత బంధిన్యాది సమన్విత దర్శనాసక్త హృదయ ఘాటిని రూపధారిణి మూలాధారాంబుజారూఢ పంచవక్సాసి
अंकुशादिप्रहरणा वरदादिनिषेविता मुग्धौदना सक्तचित्ता साकिन्यम्बस्वरूपिणी आज्ञाचक्राब्जया शुक्लवर्णाचलानना मज्जासंसा हंसवती मुख्यशक्तिसमन्विता हरिद्रानैकरसिका अग्निरूपधारिणी सहस्रधर पद्मसा सर्ववर्णोपशोभिता सर्वायुधधरा शुक्ला संस्थिता सर्वतोमुखी सर्वोदना तीर्थचित्ता याकिन्यम्बस्वरूपिणी स्वाहा स्वाहा मतिर्मेधा स्मृति स्मृतिरनुत्तमा पुण्यकीर्ति पुण्यलभ्या पुण्यश्रवणकीर्तना पुरोमदाचिता बन्धमोचनी बन्धुरालका विमर्शरूपिणी विद्या वेदादिजगत्प्रसू सर्वव्याधिप्रशमनी सर्वमृत्युनिवारिणी अग्रगण्या चित्तरूपा कलिकल्मषनाशिनी कात्यायिनी कालहन्त्री कमलाक्षनिषेविता ताम्बूलपूरितमुखी दायिनी कुसुमप्रभा मृगाची मोहिनी मुख्या मृगानी मित्ररूपिणी नित्यरुद्रा लक्ष्मी नियन्त्री निखिलेश्वरी मैत्रा दिवासनाराध्या महाप्रलय साक्षिणी पराशक्ति परानिष्ठा प्रज्ञानगणरूपिणी माद्रीपानालसामन्ता माधुकावर्णरूपिणी महाकैलासनिलया मृणालमृदोन्नता महानीलकयामूर्ति महासाम्राज्यशालिनी आत्मविद्या महाविद्या श्रीविद्या कामसेविता श्रीषोडशाक्षरी विद्या त्रिकूटा कामकोटिका षडाक्षकिङ्करी भूता कमलाकोटिसेविता शिरस्थिता चन्द्रनिभा बालसेनप्रभा हृदयस्था रविप्रज्ञा त्रिकोणाकरदीपिका दाक्षायिनी दैत्यहन्त्री दक्षयज्ञविनाशिनी धरान्दोलिकदीर्घाक्षी दरहासोज्ज्वलमुखी गुरुमूर्ते गुणनिधे गोमाता भवते नमो देवे श्रीगण्डनीतिस्ताराकाशरूपिणी प्रतिबन्धुक्यराकान्ता तिथिमण्डलपूजिता कलात्मिका कलानादा काव्यालापविनोदिनी सचामररमावाणी सर्वदर्शनसेविता आदिशक्ति रमणीयात्मा परमा पावनाकृतिः अनेककोटि ब्रह्माण्ड जननी दिव्यविग्रह एकारि केवला भुव्या कैवल्यवरदायिनी त्रिपुरादिजगन्मन्त्रा विनोदी विश्वेश्वरी कट्टरी दिव्यगन्धाढ्य सिन्धूरजलकान्तिका उमा शैलेन्द्रतनया गौरी गन्धर्वसेविता विश्वगर्भा स्वर्णगर्भा वरदा वागीश्वरी ध्यानगम्या परिच्छेद्या ज्ञानदा ज्ञानविग्रहा सर्ववेदान्त संवेद्या सत्यानन्दस्वरूपिणी लोकामुद्राक्षारीया शुद्ध ब्रह्माण्डमण्डला अदृश्यादृश्यरहिता विज्ञानविवेकवर्जिता योगिनी योगदा योगा योगानन्दा योगदा इच्छाशक्ति ज्ञानशक्ति क्रियाशक्ति स्वरूपिणी सर्वाधारा सुप्रविष्टा सदस्वरूपधारिणी अष्टमूर्ति रदादेवी लोकयात्रा विदायिनी एकाकिनी भूमरूपा निर्भयता द्वैतवर्जिता अन्नदा वसुधा वृद्धा ब्रह्मा द्वैतस्वरूपिणी बृहती ब्राह्मणी ब्राह्मी ब्रह्मानन्दा परिक्रिया भाषा रूपा बृहत्सेना भावा भावविवर्जिता सुराराध्या शुभकरी शोभना सुखभागति राजराजेश्वरी राजधारिणी राजवल्लभा राजद्रुवा राजवीनन्ते जनजातमना राजलक्ष्मी भोजना राजधर्मवलेश्वरी साम्राज्यदायिनी सत्यसन्धा सावरणेन्द्रा दीक्षिता दैत्यशमनी सर्वलोकशुन्दरी सर्वार्थदात्री सावित्री सच्चिदानन्दरूपिणी देशकाला परिच्छिन्ना सर्वगा सर्वमोहिनी सरस्वती शास्त्रमयी गुहाम्बारूपिणी सर्वोपाय मुक्ता सदा शिवपतिव्रता संप्रदायेश्वरी
सत्यव्रता सत्यरूपा सर्वान्तर्यामिनी सती ब्रह्माणी ब्रह्मजननी बहुरूपा गुणार्चिता रसविद्ये चण्डाना प्रतिष्ठा कटाक्षिणी प्राणेश्वरी नारायणी पंचाशक्ति रूपिणी विष्णुकला विविक्तस्ता विद्यमाता यत्सु मुकुन्दा मुक्तिनिलया मूलविग्रहरूपिणी भावज्ञापवरोगग्नि मोक्षचक्रवर्तिनी चन्द्रसारा संस्कारा अमृतसारा सर्वगरी उदारकीर्ति रुद्राना वैभवावन्नरूपिणी जन्म मृत्यु जराकर्ता जगदीशान्तारिणी अंतर्मुख समाराध्या परिमुख दुर्लभा ब्रह्मालिनी निरामया निरालंबा स्वात्मा रामा सुदासुते संसार पंक निर्मग्न समुद्र पंडिता यज्ञप्रिया यज्ञनर्ती यजमान स्वरूपिणी धर्माधारा धनाध्यक्ष धनधान्य विवर्तिनी विप्रप्रिया विप्ररूपा विश्वभ्रमणकारिणी विश्वग्रासा विद्रुमाभा वैष्णवी विष्णुरूपिणी अयोनि योनि निलया कूटस्थापनरूपिणी वीरगोष्ठी प्रिया वीर धृष्ट ज्ञानादरूपिणी विज्ञानकरणाकल्या विदग्धा वैद्यवासना तत्त्वालिका तत्त्वमयी तत्त्वमग्नस्वरूपिणी सामगान प्रिया सौम्या सदा शिवकुटुम्बिनी सव्यापसव्य मार्गस्था सर्वापद्यनिवारिणी स्वस्था स्वभाव मधुरा वीरा धीर समर्थिता चैतन्याक समाराध्या चैतन्य कुसुम प्रिया सदोदिता सदा पृष्ठा करुणा नित्यपाटला दक्षिणा दक्षिणाराध्या करस्मेरमुनाम्बुजा कौलिनी कैवलानद्या कैवल्य पददायिनी स्तोत्र प्रिया स्तुतिमती स्तुति संस्कृत वैभवा मनस्विनी मानवती महेशी मंगलाकृतिः विश्वमाता जगद्धात्री विशालाक्षी विरागिनी प्रगल्भा परमोदारा परामोदा मनोहरी व्योमदेशे विमानस्था वज्रनी वामकेश्वरी पंचयज्ञ प्रिया पंच प्रेत पंचाधिशायिनी पंचमी पंचभूतेशी पंच संख्योपचारिणी शाश्वती शाश्वतैश्वर्या शर्मदा शर्ममोहिनी धराधर सुधारज्ञा धर्मिणी धर्मवर्तिनी लोकातीता गुणातीता सर्वातीता समात्मिका बंधुभकुसुम प्रज्ञा बाला हीरा विनोदिनी सुमंगली सुमकरी सुरेशाजा सुवासिनी सुवासिनी नक्षत्रप्रीता शोभना शुद्धमानसा बिंदु दर्पण संतुष्टा पूर्वजातिपुरांबिका दशमुद्रा समाराध्या त्रिपुरा शिवशंकरी ज्ञान मुद्रा ज्ञानगम्या ज्ञानज्ञेय स्वरूपिणी योनि मुद्रा विदण्डेशी त्रिगुणांबा त्रिकोणजा अनगाद्भुत चारित्रा वांछितार्थ प्रदायिनी अभ्यासातिशयज्ञाता षडद्वातीतरूपिणी अव्याजकरुणामूर्ति अज्ञानद्वाददीपिका आपादकोपविद्या सर्वानुल्लङ्घ्य शासना श्रीचक्रराजनिलया श्रीमद्त्रिपुरसुन्दरी श्रीशिवाशिवशक्तेश्वरूपिणी ललिताम्बिका एवं श्रीललितादेव्याः नाम्नां सहस्रं जगुः इति श्रीब्रह्माण्डपुराणे उत्तरखण्डे श्रीहयग्रीवस्य संवादे श्रीललिताराजनाम सहस्रस्तोत्रकथनं नाम द्वितीयोऽध्यायः। इत्येतन्नाम सहस्रं हरितरं शेखरो भव रहस्यानां रहस्यञ्च ललिता प्रीतिदायकं सर्वापमृत्युनिवारणं कालमृत्युनिवारणं सर्वजराविषमनं दीर्घायुष्यप्रदायकम् अनेन शत्रुसंस्तोषं न भूतं न भविष्यति सर्वरोगप्रशमनं सर्वसम्पत्प्रवर्धनं पुत्रप्रधानपुत्राणां पुरुषार्थप्रदायकम् इदं विशेषात् श्रीदेव्या स्तोत्रं प्रीतिदायकं जपे नित्यं प्रयत्नेन ललितोपासितत्परः प्रातःसामाध्यायेन सन्ध्या कर्मसाव्यकः गंगा भवानी गायत्री काली लक्ष्मी सरस्वती राजराजेश्वरी बाला श्यामला ललिता दशा गंगा भवानी गायत्री काली लक्ष्मी सरस्वती राजराजेश्वरी बाला श्यामला ललिता दशा गंगा भवानी गायत्री काली लक्ष्मी सरस्वती राजराजेश्वरी बाला श्यामला ललिता दशा
सहस्रनाम सहस्रमिदन्तस्तुति तस्मात् संकीर्तये नित्यं कलिदोषनिवृत्तये सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणी नमोस्तुते। లింగాష్టకం ఆఖర్లో చదవాలి, అన్ని అయిపోయాక. ముందు లక్ష్మి చదవండి. हस्ताभ्याम् अभयप्रदां मणिगणै नानाविधभूषितां भक्ताधीशफलप्रदां हरिहरधर्मादिसेवितां पार्थे पङ्कजपिण्डपद्मनिधिं सदा शक्तिभिः सरसिजनयने सरोजहस्ते धवलदाम्बरगन्धमाल्यशोभे भगवती हरिवल्लभे मनोज्ञे भुवनभूतिगणे प्रसीदमाख्यम्। श्रद्धा विभूतिं सुरभिं नमामि परमात्मिकां वाचां पद्मालयां पद्मां सुचिस्वाहां सदां सुधां नटां हिरण्मयीं लक्ष्मीं नित्यपुष्टां विभावरीं हरितिं जगीन्द्रभूतां वसुधां वसुधारिणीं नमामि कमलां कान्तां कामाक्षीं क्रोधसम्भवाम् अनुग्रहप्रदां मूर्तिं महतां हरिवल्लभाम् अशोकामृतां दीप्तां शोकशोकविनाशिनीं नमामि धर्मनिलयां करुणां लोकमातरं पद्मप्रियां पद्महस्तां पद्माक्षीं पद्मसुन्दरीं पद्मोद्भवां पद्ममुखीं पद्मनाभप्रियां रमां पद्ममालाधरां देवीं पद्मिनीं पद्मगन्धिनीं पुण्यगन्धां सुप्रसन्नां प्रसादाभिमुखीं रमां नमामि चन्द्रवदनां चन्द्रां चन्द्रसहोदरीं चतुर्भुजां चन्द्ररूपां इन्दिरां इन्दुशीतलां आकाशजननीं पुष्टिं शिवां शिवकलिं सतीं विमलां विश्वजननीं पुष्टिं दारिद्र्यनाशिनीं प्रीतिपुष्करिणीं शान्तां सुप्तमाल्याम्बरां श्रियां भास्करीं वन्दे मदारोहां यशस्विनीं वसुन्धरां उदारां हरिणीं हेममालिनीं धनधान्यकरीं सिद्धिं सरयं सौम्यां सुप्रदां रूपवेश्मगतानन्दां वरलक्ष्मीं वसुप्रदां शुभां हिरण्यप्राकारां समुद्रतनयां जयां नमामि मङ्गलां देवीं विष्णुवक्षस्थलस्थितां विष्णुपत्नीं प्रसन्नाक्षीं नारायणसमाश्रितां दारिद्र्यगर्भस्त्रीं देवीं सर्वोपद्रववारिणीं नवदुर्गां महाकाल्यां ब्रह्म विष्णु शिवात्मिकां त्रिकालज्ञानसम्पन्नां नमामि भुवनेश्वरीं लक्ष्मीं क्षीरसमुद्रराजतनयां श्रीरङ्गकामेश्वरीं राजीभूतसमस्तदेवगणितां लोकैकदीपाङ्कुरां श्रीमन्मञ्जकटाक्षलब्धविभवधर्मेन्द्रगङ्गाधरां स्वां त्रैलोक्यकुटुम्बिनीं सहितां वन्दे मुकुन्दप्रियां लक्ष्मी कमले कमलायताक्षी அவருக்கு அவர் பண்ணுங்க சார் அவர் தான் தெரியாது श्रीरोदये कमलकोमलगर्भगौरी लक्ष्मी प्रसीद सततं मन्त्रां चरण्ये ब्रह्ममुरारिसुरार्चितलिङ्गं निर्मलभाषितशोभितलिङ्गं जन्मदुःखविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं देवमुनिप्रवरार्चितलिङ्गं कामदहनकरुणाकरलिङ्गं रावणदर्पविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं सर्वसुगन्धसुलेपितलिङ्गं ललितकारणलिङ्गं
लाइव मणिपतिवेष्टितशोभितलिङ्गं दक्षसुयज्ञविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं कुङ्कुमचन्दनलेपितलिङ्गं पङ्कजहारसुशोभितलिङ्गं सञ्चितपापविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं देवगणार्चितसेवितलिङ्गं भावये भक्तिविदेव च लिङ्गं दिनकरकोटिप्रभाकरलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् अष्टदलोपरिवेष्टितलिङ्गं सर्वसमुद्भवकारणलिङ्गम् अष्टदरिद्रविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं सुरगुरुसुरवरभूषितलिङ्गं सुरवनपुष्पसदाचितलिङ्गं परमपदं परमात्मकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं लिङ्गार्थकमिदं पुण्यं यः पठेत् शिवसन्निधौ शिवलोकमवाप्नोति शिवेन सह मोदते हर हर नमः पार्वतीपतये इंग्लिश ரெண்டு வார்த்தை இந்த சம்பந்தம் பற்றி நாளைக்கு தான் என்ன இப்போ சொல்லுங்க எப்படி எங்கே இதில் சொல்லணுமா லைவ் வந்து எனக்கு அப்படியா இல்லை அந்த பக்கம் போயிடலாம் கொஞ்சம் இங்கே Here we are in the 18th year of Shasta Samajam, Shasta Kalyanam. Everything is going so well. It's all because of the blessings of the Lord. नमस्ते गरुडारूढे डोलासुरभयङ्करी सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मन्त्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते आद्यन्तरहिते देवी आदिशक्ति महेश्वरी योगाग्नि योग संभूते महालक्ष्मी नमोस्तुते महारौद्रे महाशक्ति महोदरे सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगद्स्थिते जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते महालक्ष्मीस्तोत्रं च पठेन भक्तिमानः सर्वसिद्धिमवाप्नोति